क्रुसांतल्यान जेजू कालतो जालो. जेजू मेलो जीवन जालो नव्यान येतलो. खुर्सा वखमानांतो निवारण मानपावो केलो. कोष्टा मरणांत सोर मनशांक बरवासो उदेलो. नोमान कुर्सा जोईती वंता नोमान कुर्सा आमच्या सोम्याच्या. कुर्सा लाकूड जाले उबे कालवारी दोंगरार. ताचेर उमखडलो तो आमचो मोगाळ सोडवंडार. पृथ्वी आनी मळबा मोदे संसार सोरोसोर. दिता उलो आमा सर्वांक पाटलाव मोजो कोर. नोमान तुका पवित्र कुर्सा